रोमा ल हमन चोई कथन, प्यार से कथन, फेर चिड़चिड़ा जथे। नवा चोई नाम हे ना तो। अउ मोर नाम कोको हे, कोकोनट। अउ एकर नाम डॉक्टर झटका हे। डॉक्टर झटका हे, सरिता ला हमन डॉक्टर झटका कथन। अउ एकर नाम भैरी काकी हे। तो जय जोहार संगवारी हो, जय सिया राम। स्वागत हे आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। उम्मीद करत हों आप सब बढ़िया होहू। और आज हे 5 सितंबर, यानी कि कमरछठ वाला दिन, जे दिन नारी मन ह, परानी मन ह, दीदी मन ह कमरछठ के उपवास रखथे। और कमरछठ के उपलक्ष्य में संगवारी हो, आज हमर मन के प्रोग्राम हवे अम्बागढ़ चौकी के पास एक ठन गांव में, वहाँ हमन ला जाना हे। तो बिल्कुल आप सब बने रहू मोर ब्लॉग वीडियो में, मिलथन थोड़ा देर बाद में। तो संगवारी हो, आज मोर दाई उपास हे बिचारी ह। कइसे लगत हे? अई लेना रे कथे काला लू। ए उपास हे तइसे नइ दिखे दिन भर। अउ एती मोर डोकली दाई ह दोना पतरी मन ल ए दे बांटत हे संगवारी हो। हमर घर हमन दोना पत्तल बांटथन संगवारी हो। कमरछठ के एक दिन पहिली ना, खम्हार पत्ता कथे का माँ? हाँ, खम्हार पत्ता लाथन अउ ना दोना पतरी अउ भई के अतकीच बस ल बनाथे। त मोर नानी ह ना, मोर नानी ह काली जुवान के बनात हे संगवारी हो। अउ एला सबो झन नी बनाए दोना पत्तल ला, हमी मन बनाथन, हमर कास्ट के मन, सेन कास्ट के मन ह। दूसरा कास्ट के मन भी बनाथे, लेकिन ज्यादातर हमरे कास्ट के मन बनाथे। हमर घर शुरू से बनात आवत हेबे, त अभी सब आस पड़ोस के मन आवत हे, लेगत जात हे दोना पत्तल मन ला। अउ मोर माँ घला हे संगवारी हो उपवास। अउ उपवास ला काबर रथे तेल महू नी जानो, माँ ल पूछे लगही। हाँ, ओ दे लोग लइका मन बर रथे कथे संगवारी हो, त हमर माँ हमर मन बर उपवास रखे हवे। त आप सबो महतारी मन ला, जतका झन मोर वीडियो देखत हो, आप सब ला भी बहुत बहुत धन्यवाद। अउ अइसने अपन लइका मन बर उपवास रहे करो संगवारी हो। ठीक हे, बाय बाय। तो संगवारी हो, मोर माँ ह अभी कमरछठ पूजा में जाए बर तैयारी करत हेबे। अभी बजत हे, 2:30 बजत हेबे, 3 बजे मतलब प्रोग्राम में निकलना हे। तो मोर माँ अभी पूजा पाठ के तैयारी ले दे करत हे। देखो, के ठन करथस ओ? अच्छा, कमरछठ में मतलब सब छह छह ठन रथे का? पत्ता पत्ता मन भी? सब। देख लो संगवारी हो, नियम के पालन करना जरूरी हे। हमन सिलेन ते पत्ता दोना ल देखा ना। ऊपर करना। त देख सकथो संगवारी हो, एला हमन सिलेन, हमरे सिलाए पत्ता दोना मन के पूजा होथे। मस्त, मतलब भगवान हमर मन ऊपर अतका कृपा करे, हमर कास्ट ऊपर, कि हमर मन के बनाए दोना पत्तल से भगवान के चरण में जाथे, मतलब पत्ता दोना मन भगवान के चरण में जाथे। I am बहुत बहुत भाग्यशाली। का करबे, जुबान अटक जथे। सिलाया दूसरा। तीं सिले हस। हमला सिले बर नी किहिस त हम काय करन? सिलइया दूसरा कहाथे। मैं भी सिलथों संगवारी हो, मोला भी आ जाथे सिले बर, लेकिन ए साल कम सिले हन हमन ह, त मोर नानी सिल डरिस, तेकरे सेती कहाथे सिलइया दूसर के। त इसने करथे, त काला बताबे। ठीक हे, अब बाद में अउ मिलथन, अभी प्रोग्राम में जाबो संगवारी हो, त ओकर बर तैयार वैयार होबो, तैयार होए ला लगही, क्रीम पाउडर लगाए ला लगही, अउ बनेच तैयार होए लगही, तब तो जाबो, है नी? त मिलथन थोड़ा देर बाद। त संगवारी हो, मैं अलमारी ला भी खोलत हों, एकर सेती नहीं कि मोर पैसा निकालना हे, एकर सेती कि मोर साड़ी निकालना हे। अउ मोर माँ ना मोर बिना साड़ी चॉइस करे साड़ी पहिने कि नहीं, मैं काला बताऊँ, मैं दुहू निकाल के अउ मैं पहिनाहूँ तब पहिनथे संगवारी हो। काखर काखर मम्मी मन इसने करथे, मोर कमेंट में जरूर बताहू। मोर माँ तो इसनेच करथे। अउ जैसे कि आप मन जानत हो संगवारी हो, आज के दिन कोरवान लुगरा पहिनथे, मतलब जेला कभू नहीं पहिने रहय वैसने वाला। त मैं अपन माँ बर एक ठो ब्लाउज सिले रहे हूँ, अउ ये साड़ी के ब्लाउज हरे, रेड कलर के हे, तो ओला ही पहिनही। एला हमन हा, हमर जो भतीजिन हो रहिस ना, ओकर शादी के ब्लॉग डला हे, आप मन देखे हो, तो ओकर शादी बर ना सिलाए रहिस हे, लेकिन कुछ कारणवश नहीं पहिन पाइस, मोर माँ गिस हे अउ जल्दी आ गे। तो आज एला पहिनही अउ एकर ब्लाउज ला मैं सिले हूँ संगवारी हो, बताहूँ कैसे हो। ये दे, अउ ये एला मैं सिले हूँ, सिल लेथो, हलवा जलवा सिल लेथो। मोर माँ बस के ल सिलथो, दूसरा मन के नहीं सिल सको। सिल डरथो, फेर डर लागत रथे बिगड़ जही करके। त एला मोर माँ आज पहिनत हे अउ मैं तैयार करहूँ मोर माँ ला। ठीक हे, बाय। संगवारी हो, हमन पहुंच गेन जेवरा, जावत हन हमर दीदी घर, आर्गन वाली दीदी घर जात हन ले बर। अउ ए नोनी के उल्टा काम ह, उल्टा पुल्टा चलथे संगवारी हो। देखो चप्पल ला कैसे पहिने हे दे, हर हमेशा कोमा म रथे। अभी प्रोग्राम चालू नहीं होए ना, आज पहली दिन हरे, आज उसनिंदा नहीं हे, तभो ले उसनिंदा में हे। उल्टा पुल्टा पहिने हे चप्पल ला संगवारी हो, काला बतावे। संगवारी हो, देख सकथो, हमन हो गेन तैयार। अउ आज कुछ कॉमन हे, आज हमर मन के ड्रेस चेंज होए संगवारी हो, त कमेंट में बताहू कैसे लगत हे वे। ए दे, क्रीम पाउडर नहीं लगाए त बिलई बिलई दिखत हन कहत हे। संगवारी हो, पटपटा पैजामा में नवा कपड़ा, मोर बस नहीं पटपटा हे। ए दिखा तो, मोला दिखा तो। ए देख, मोर नहीं पटपटा हे, मन पूरा पटपटी नहीं। तो संगवारी हो, हमन पहुंचे हन अभी राजनांदगांव के पार। कौन गांव हरे गा? करहत चौक में पहुंचे हन हमन। यहाँ गुपचुप खाए बर रुके हन। हमन ह ना, एकरा पहुंचथन ना, जब भी ये रोड में आथन ना, पहुंचथन ना, तो एकरा गुपचुप जरूर खाथन। भैया चिन्ह रहे गुपचुप वाले, या देखत हे। ये दे, भीड़ हे, तेकर सेती नहीं जाथन संगवारी हो, अभी जाबो थोड़ा देर बाद में। आज बढ़िया ना, नवा प्लेट, नवा दर्पण, कंघी धर के घूमत रही। ओकर खाना इतना ज्यादा हो गे रिसे कि कुकुर ला देत रिस सोझ बही ह खाना ला। मोर बर ला दे दे एक ठो भैया, मोर बचे ना, एला दे दे एक ठो। अउ मोर बर चाट बना। लुढ़ारत का चलो। संगवारी हो, सीख ले रहा हो लइका खेलाय के टेक्निक। कांदा साग हो। संगवारी हो, हमन हा अम्बागढ़ चौकी बांधा बाजार के पास में सांगली गाँव हन, अउ इही पास में हमर मंजीरा वादिका, जेला मैं पुराना वीडियो में दिखाए रहे हूँ, ओकर ससुराल पड़थे। त हमन हा ऐसे ताय ले मिले संगवारी हो, त आए हमन ओकर से मिले बर। अउ ए दे बाबू, जे बाबू ला रहिस ना ओकर मम्मी हा, त बाबू ह ए दे, तेला खेलावत हे ओकर मौसी हा, बिना छट्ठी के झुलना झुलात हे। आज कमरछठ हे संगवारी हो, त एकर माँ ह पूजा करे ल गे हे, पूजा ह पूजा करे ल गे हे, ओकर पूजा नाम हे, त लइका ह भूख मर गे हे, त खेलात हे ना मन मौसी मन ह, काय करबो। जानत हो संगवारी हो, रोमा ल हमन चोई कथन, प्यार से कथन, फेर चिड़चिड़ा जथे। ना वो चोई नाम हे ना वो तो। अउ मोर नाम कोको हे, कोकोनट। अब एकर नाम डॉक्टर झटका हे। डॉक्टर झटका हे सरिता ला, हमन डॉक्टर झटका कथन। अब एकर नाम भरी काकी हे। अब एकर नाम ला नहीं जानो का नाम धरा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन यहाँ। ए दे, दीदी हा सामने से ले जात हे, रास्ता बतात हे। ग्राम सांगली पहुंच गए हन। संगवारी हो, देख सकथो, सुंदर प्रकार ले स्वागत अभिनंदन होवत हे। बड़े सौभाग्य की बात है कि ये पहुंची हुई मंडली, जिनका श्रवण हम ज्यादातर यूट्यूब के माध्यम से करते हैं, आज हमारे गांव की इस धरा पर इनका स्वागत हुआ है। बहुत बहुत स्वागत आपका सभी बहनों का। तो संगवारी हो, हमर मन के प्रोग्राम खत्म हो गया अभी। तो अभी भोजन पानी चलत हे। चांदी के पतरी में, सोना के थाली में मन खाना खाथे, चांदी और सोना के। ये भी सब बैठे हुए हैं। हमर भैया अब्बड़ दिन बाद आइस संगवारी हो। अब पता नहीं काला देखत हे कोई नहीं, मोबाइल में बिजी हे। ठीक हे, खा बोज के मिलथन, बाय बाय। गलत रख लेबे वीडियो बना। नहीं हो, ठीक है, हो। करिया करिया आथे सब भजन में। हाँ। कोलिया के बिहाव नहीं होथे। अरे जल्दी खींचो ना। एक ठो मोर साथ पहले धर ले हो। अपन खींचहूँ कहाँ थे? बाय।